बोलो शंकर भगवान की। माइक ला, माइक वाले भाई अच्छा सेट करे हे, भगवान करे ओकर बर कोनो मेर सेट कर दे। हो गए तो ठीक है, नहीं होही तो हमला कोई तकलीफ नहीं है। अउ जते गोड़ नमा के बैठे हो, मैं पाँव परत हूँ। अउ जेन ओथ के बैठे, ओखरो पाँव परत हूँ। अउ जेन आवत जावत हे, ओखरो मन के मैं पाँव परत हूँ। अउ बेरा ह 10, 10:30 बजत हे, कई झन उंघर्रा होही, वहू उंघर्रा मन के मैं पाँव परत हूँ। त ये गोड़ लमइया मन के पाँव नहीं परे भैया, लमा ले दाई, कोई दिक्कत नहीं है, उमर होए के बाद लमाएच ला पड़थे। तो गोड़ लमइया के मतलब ये है, क्षीर सागर में भगवान विष्णु गोड़ लमा के जेन सोए हे, वो मैं विष्णु भगवान के पाँव परे हूँ। बोलो विष्णु भगवान की। अउ ओथ के बैठइया, जेन नरसिंह भगवान खंभा से अवतार ले हे, मैं वो नरसिंह भगवान के पाँव परे हूँ। एक बार जोरदार ताली बजा, बोलो नरसिंह भगवान की। अउ एती ओती अवैया जवैया, नारद ऋषि ह 5 मिनट से ज्यादा कोनो में नहीं रुके, वो एती ओती आवत जात रथे। अउ हमर मंगलोई ला तो नारदे मन चलावत हे। चाहे यहू पारा में नारद हे, वहू पारा में नारद हे। तो मैं यहाँ के नारद के पाँव नहीं परे हूँ, मैं देव ऋषि नारद के प्रणाम करत हूँ। एक बार जोरदार ताली बजा, बोलो देव ऋषि भगवान की। उंघर्रा। तो भैया तुमन सुतो चाहे जागो, लेकिन मैं तो कैलाश पर्वत में मर्यादा पुरुषोत्तम राम के जेन ध्यान लगात हे, वो मैं शंकर भोलेनाथ के प्रणाम करे हूँ। बोलो शंकर भगवान की। अउ जब अतेक झन के मैं पाँव परे हूँ, तो जम्मो बैठइया मन के हाथ पाँव जोरत हूँ, जम्मो बैठइया मन के हाथ पाँव जोरत हूँ। सड़क तीर में झन बैठे करो, थोकन दुरिहा जाय ल कहत। जम्मो बैठइया मन के हाथ पाँव जोरत हूँ, सड़क तीर में झन बैठे करो, थोकन दुरिहा जाय ल कहत हूँ। काबर कहत हूँ? आवत रहे हूँ मोटरसाइकिल में, चक्का म सड़बड़ा गे। आवत रहे हूँ मोटरसाइकिल में, चक्का म सड़बड़ा गे। उतरत रहे हूँ भैया, फुल पैंट में सना। त तुंहर गांव के तरिया में धोवत हूँ, सड़क तीर में झन बैठे करो, थोकन दुरिहा जाय ल कहत हूँ, थोकन दुरिहा जाय ल कहत हूँ। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो साइकिल वाले डोकरा, तो साइकिल वाले डोकरा एक झन डोकरी झपा गे। डोकरी कहिथे, "तोर आँखी नइ दिखे रे रोगहा, मोर लुगरा सना।" वाह, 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 वाह। तो साइकिल वाले डोकरा एक झन डोकरी झपा गे। डोकरी कहिथे, "तोर आँखी नइ दिखे रे रोगहा, मोर लुगरा सना गे।" डोकरा कहिथे, "साइकिल ला उठावत हँव, सड़क तीर में झन बइठे करो, थोकन दुरिहा जाय ल कहत हँव।" वाह, वाह, थोकन सब दुरिहा बहुत बढ़िया। त स्कूटी वाले मैडम, तो स्कूटी वाले मैडम एक झन टूरा झपा गे। त स्कूटी वाले मैडम एक झन टूरा झपा गे, बइठे रहय टूरा, ओखर लोटा फेंका गे। स्कूटी वाले मैडम, स्कूटी वाले मैडम एक झन टूरा झपा गे, बइठे रहय टूरा, ओखर लोटा फेंका गे। टूरा ला समझावत हँव, सड़क तीर में झन बइठे करो, थोकन दुरिहा जाय ल कहत हँव। सड़क तीर में झन बइठे करो, थोकन दुरिहा जाय ल कहत हँव। त ऑटो वाले भांटो, त ऑटो वाले भांटो अपन सारा झपा गे। क्या बात। त ऑटो वाले भांटो अपन सारा झपा गे, बइठे रहय सारा, ओखर चड्डा चिरा गे। तो सड़क तीर में झन बइठे करो, थोकन दुरिहा जाय ल कहत हँव। सड़क तीर में झन बइठे करो, थोकन दुरिहा जाय ल कहत हँव। अब ये बात ल एखर सेती कहत हँव, बेटी, माई, बहिनी, सबके लाज ल बचाना हे। अउ गांव, शहर, हमर छत्तीसगढ़ अउ भारत देश में स्वच्छता अभियान चलत हे, वाह, ओला सफल बनाना हे, बढ़िया, बहुत बढ़िया। ओला सफल बनाना हे। अउ थोड़ा पंचायत में जाके देखथन, पंचायतों डहर जाना बहुत जरूरी हे। अउ यहाँ मोर गांव के पंचायत के बात हे, यहाँ के नो हे। तो देखथन कि पंचायत में का होथे, वो बात ला आप मन के बीच में चार लाइन में रखना चाहत हूँ। पंचायत जाके देख, कोनो नी रहय। पंचायत जाके देख, कोनो नी रहय। सरपंच अउ सचिव दोनों नी रहय। सरपंच अउ सचिव दोनों नी रहय। पेंशन आ गे गा, बंटइया नी रहय। इही तो पंचायती राज हे जी, कोनो कहइया नी रहय। इही तो पंचायती राज हे जी, कोनो कहइया नी रहय। तो हमर गांव के सरपंच ला सचिव ह चलावत। अब तुंहर गांव के तुमन जानो। तो हमर गांव के सरपंच ला सचिवे ह चलावत हे, अउ जेने मेर पावत हे, तेने मेर दस्तखत करावत हे, अउ थोरहे के ला बहुते भैया, अब बहुते के ला थोरहे बतावत हे, तो हमर गांव के सरपंच ला भैया सचिवे चलावत हे। तो वृद्धा पेंशन ले ज्यादा विधवा पेंशन ह बढ़थे। तो वृद्धा पेंशन ले ज्यादा विधवा पेंशन ह बढ़थे। सीओ साहब पूछथे, "कइसे जी, तुंहर गांव में माईलोगन ले ज्यादा मनखे मन मरथे?" तो सीओ साहब पूछथे, "कइसे जी, तुंहर गांव में माईलोगन ले ज्यादा मनखे मन मरथे?" तो सचिव कहिथे, "महिला मन आरक्षण के फायदा उठावत हे।" तो हमर गांव में भैया सरपंच ला सचिवे ह चलावत हे, तो हमर गांव में भैया सरपंच ला सचिवे ह चलावत हे। तो गली गली में, जइसे आप मन जानत हो, स्थल सेना, जल सेना, वायु सेना पाए जाथे, तो गांव मन में लम सेना पाए जाथे। आप सब जानते हो लम सेना। तो आबादी बर लम सेना मन के लाइन लगे हे। तो लम सेना मन के आबादी बर लाइन लगे हे, त कतको बेटी मन ससुराल ल छोड़ के मइके म बइठे हे, त कतको बेटी मन ससुराल ल छोड़ के मइके म बइठे हे। त मितानिन के फारम ल भरवावत हे, त हमर गांव में भैया सरपंच ल सचिवे ह चलावत हे, त हमर गांव में भैया सरपंच ल सचिवे ह चलावत हे। तो गली गली में सीसी रोड अब्बड़ के बनवावत हे। तो गली गली में सीसी रोड अब्बड़ के बनवावत हे, अउ वहू दू चार महीना में उखड़ जावत हे। हमर गांव के हाल हे भाई, तुंहर गांव के सीसी रोड मजबूत हे त अलग बात। तो गली गली में सीसी रोड अब्बड़ के बनवावत हे, वहू दू चार महीने में उखड़ जावत हे। तो मनरेगा के माटी ल पटवावत हे, तो मनरेगा के माटी ल पटवावत हे, तो हमर गांव में भैया सरपंच ल सचिवे ह चलावत हे, तो हमर गांव में भैया सरपंच ल सचिवे ह चलावत हे। आप मन जानत हो मनरेगा के मतलब का होथे? मनरेगा, मन हे त रेंग, नहीं हे त मत रेंग। मनरेगा के मतलब होथे मन हे त रेंग अउ नहीं हे त मत रेंग, इही ल कहिथे मनरेगा। अउ डॉक्टर गंधर्व कहत हे, ओला ध्यान लगा के सुनव गा। मनरेगा म जा, चार अंगुर खोद, तुंहर गांव में ज्यादा खोदात होही, मोला नइ पता। तो मनरेगा म जा, चार अंगुर खोद, साल भर 6 महीना म पैसा ल झोंक। मनरेगा म जा, चार अंगुर खोद, साल भर 6 महीना म पैसा ल झोंक। पैसा मिल गे, दारू ल ढोंक, पैसा सिरा गे, पैसा मिल गे, दारू ल ढोंक, घर आए बर दूसर के गाड़ी मोटर ल रोक। पैसा सिरा गे, घर आए बर दूसर के गाड़ी मोटर ल रोक। फोकट के पाए, मरत ले पाए, नइ पचिस, अब हगरी खोली म जाके। तो ये हे मनरेगा। अउ हमर बड़े बड़े गुरुजी मन बइठे हे, प्रणाम करत हंव, जेकरे भरोसा हमन दू लाइन, चार लाइन लिखे के क्षमता रखथन, तो अउ बड़े बड़े गुरुजी मन बइठे हो, तो एक कनी स्कूल जाके देखथन। स्कूल जाके देख, मैडम मन घलो बइठे होही, है ना? ओखरो मन के प्रणाम कर लेथन, काबर के वापस घलो जाना हे। तो स्कूल जाके देख, बैठक में जावत हे। स्कूल जाके देख, बड़े गुरुजी रोज बैठक में जावत हे अउ छोटे गुरुजी अउ मैडम मोबाइल में गोठियावत हे। स्कूल जाके देख, बड़े गुरुजी रोज बैठक में जावत हे अउ छोटे गुरुजी अउ मैडम मोबाइल में गोठियावत हे। कक्षा 5वीं के लइका पहली ल पढ़ावत हे अउ दार भात ल भैया रोसइया खात हे, अउ दार भात ल भैया रोसइया खावत हे। ये देखथन आज के स्थिति अइसे हे। अउ थोड़ा सा आंगनबाड़ी भी जाके देखथन, आंगनबाड़ी कार्यकर्ता होही त अच्छा हे, नइ होही त वो अच्छा हे। तो लेकिन मोर संदेश ल वहां तक पहुंचा दो। आंगनबाड़ी में जाके देखथन का स्थिति हे। आंगनबाड़ी जाके देख, रेडी टू पाउडर ला मैडम खावत हे। आप मन तो नो हो ना? आंगनबाड़ी जाके देख, रेडी टू पाउडर ला मैडम खावत हे। पहली दूबर पातर हे, सब भस भस ले मोटावत हे। तुहर लाइन ला का हो गे जी? आंगनबाड़ी जाके देख, रेडी टू पाउडर ला मैडम खावत हे, पहली दूबर पातर हे, सब भस भस ले मोटावत हे, तो सहायिका भैया घलो कम नइ हे। तो सहायिका भैया घलो कम नइ हे, वो तो दार भात खावत हे अउ मंगलई के लइका मन ला कुपोषित बतावत हे। तो वहू कुपोषित लइका जिला अस्पताल जावत हे, तो वहू कुपोषित लइका जिला अस्पताल जावत हे, 15 दिन रहत हे, 2250 रुपया पावत हे, ओला ओखर ददा उड़ावत हे। तो ये व्यवस्था के तहत ये बात मन ला आपके बीच में रखना चाहत रहेंव, रखे हंव। अउ एक बहुत ही जेन आज के जमाना में रवैया बदले हुए हे, वो एक गीत आप मन के बीच में रखना चाहत हंव अउ वो सुनना चाहत हंव, तो एक बार जोरदार ताली बजाओ, अच्छा लगे। मनखे मन के रवैया बदल गे हे, मनखे मन के रवैया बदल गे हे। क्या बात। लइका सियान अउ बहुत बढ़िया। जहुरिया बदल गे हे। मनखे मन के रवैया बदल गे हे। लइका सियान अउ जहुरिया बदल गे हे। वेद पुराण गीता रामायण सब कुछ बताइस। वेद पुराण गीता रामायण सब कुछ बताइस। धर्म करम के बारे म सब ला गा समझाइस। धर्म करम के बारे में सब ला गा समझाइस। पोथी पुराण, पोथी पुराण जइसने के तइसने हे, अब पढ़इया बदल गे। मनखे मन के रवैया बदल गे, लइका सियान अउ जहुरिया बदल गे।